किसने धरी है हमारे घर के बाहर? और या तो जमा नई लागे है, एकदम सुथरी। हाँ, किमे सै इसके भीतर तो, खोलना ही पड़ेगा यो तो। हैं? हाँ, सिंदूर, बिंदी, इलायची। के सै? लौंग भी। बेबे, तो मान ले, आधा तो सिंगार का सामान आ गया, आधा रसोई का सामान। या तो मौज होगी। बढ़िया करा, या भी ले जाऊं भीतर, किमे न किमे काम में आवेगी। पहले सामान ए धर आऊं, खामखा कोई देख लेगा ना और कोई ले जाएगा। के लिया यो? सामान घर का। घर का? कित तै ठा के ल्याई सै? ओळी बोली ना, अपणे घर आगे धर के भूल गया कोई, और मैं ठा ल्याई, किसे तै ना बताइए ना, वा ए बात है, किसे का होगा, उल्टा मांग ले जाएगा। ए बावळी, बहुत ना उल्टा धर का जुड़ है, मेंटल है, दिमाग कोन्या के तेरे में? ए, इलायची, लौंग, ये तेरा सही धर। मेरा हाथ मत लगा, के बेरा किसने टूणा टोटका कर राख्या होगा, धर के उड़े, जुड़ ठा के ले, बगा दे बाहर। अरे चुप रह ना, कोई खरीद के लाया था, भूल गया अपने घर आगे, पकड़ इसने, रसोई में धर। धर के उड़े, माए। के माँ माँ लगा रही है? ले, इसमें आधा तो रसोई का सामान है। या इलायची, हल्दी, हल्दी रही है तो रसोई में धर क्या? बावळी, तू धर आ ना जित्ते ठा के लाई है। के है यो ए? सामान घर का। ए बेबे। हैं? ए यो। के भूत है, न्यू डरण लाग रही है। कड़े तै ठा के ल्याई सै? अपने घर आगे धरया था, कोई भूल गया, खरीद के लाया होगा फिर। ए अपने भूल्योड़ा कोनी, बावळी डेरा पल्ला पड़गी म्हारे तो। तो? ए बेहुदी। ढिंडा तू। पकड़ यो, रसोई में धर के आ माँ। यो मैं हाथ ना लाऊं इसमें, तू उल्टा घाल इसका मैं। क्यां तै? मैं भी तो लगा रही हूँ हाथ, उल्टा क्यां तै घालना है? ए तू, यो चुराया में धरया करे और तेरा के नुकसान हो जाएगा घर? ना बेरा अपना पर्दा चल रहा है, भगवान ना उसका लगा देंगे। अरे के झमेला कर रखा है? अरे बेटा, करेगा और किमे कोन्या। देखिए के सूंन का सूंन करे, कित तै ल्याई, ठीक और देखिए उसमें रबड़ की सा सोहना पीला पीला। ए, ठाई है उसने, तू ठा। ठा ले ने। इसका मर। अरे यो किसे का जंजाल अपने घर में कित तै आ गया? जंजाल कोन्या, तू ठा ले उस पैकेट ने। उसमें परफ्यूम है, सेंट सै उसमें। लाली, एक तन्ने घणा शौक है। क्या हो गया? ये के सूंन का सूंन करे, देख, या घर का उठ मटीला करके छोड़ेगी या। मेरी बात सुन ले थी इकट्ठा करके ना, और जुगाड़ ना बगा दे बाहर ना। अरे भाई, क्यों हाथ लगवावे? खामखा इसका बालक टिलक और कोनी ना होंगे। मैं तो ला लूं, मेरे कुछ ना। तो ये भी इसने कुकर लेके जाओ बाहर। भीतर सामान लिया बिना। यो सामान यो ले। ले रख्या सामान। भाई, ले के कसी अर घाल के नर यो किते जोहड़ जाड़ में रेत आया। कसी तो है ही कोनी करना है। अरे उनकी रामती और की लिया, अपना कसी ना है तो खेत में पड़ी होगी। करड़ा काम हो गया भाई, करण वाला काम मूल नहीं करता कौन सा भी। मन्ने न्यू कही थी खेत में धर लियो। अरे खेत में जाण खातर काढी थी घर तै, मन्ने के किया? मन्ने के बेरा न्यू का बारणा के धरया था, कोई को डूब गया भाई, म्हारे बारणा का पाया सै, के बेरा के टूणा टोटका कर। सारा दिन ओड़ा भीतर लगा आखरी वाला सोफा में बैठी रह है, बाहर नहीं बैठ जा कर। हाँ, मन्ने बैठा दे वाला लाठी लेके चौकीदारनी। यो बाबू भी ना भोगी ते सरग ले अपना ताशा में बजाई जाए बाजी। ठीक सै, तू ल्या के कसी उसकी रामरती की पर। माँ, दूर रह ले इसते। ये दूर ही हूँ, मन्ने तो आप इस तै डर लागे सै घणा है। अरे यो के भाई, दो दिन तने गए ना ना होए, फेर आ लिया तू, क्यों भाड़ा लामता हांड्या रे खामखा? तो के करूँ, नौकरी छूट गई। छूट गई? हाँ। यो काम तो होना ही था। होना था मतलब? ये तो शीशे में दिखे थी। सांझ होई कोनी जित्ते पहला एक चमत्कार तो दिखा दिया। अरे जादूगर, के चमत्कार दिखा दिया? थम मेरी मानो तो हाथ कोनी। बेरा मन्ने कह दूंगी, फिर थम न्यू कहोगे, अक ना, न्यू ए सै। किमे बताओगी? बताण नै के, वा एक ल्या राखी बावळी डेरा ढिंडा प्रिया। हाँ, चुराहे में तै ठा ल्याई सन्नक। उसका मैं टिक्की र बिंदी र लिपस्टिक र काजल र केरा के के रंग बिरंगा था र वा घरां ठा ल्याई। फिर उस मेरे तो जिद का सिर घूमे सै, जबाई वे जबाई आवे। अरे एक यो त्योहार हो गया। तो फिर उस तो मेरी नौकरी का के सवाल है? अरे भाई, इसा जे किमे धरती पर ना हो, तो लोग चुराहे में उतारे ना कोन धरे। साइंस का जमाना है माँ, समझी? साइंस में न्यू भी सै अक देवी देवते अपनी जगह सै, और उनके गेले खिलवाड़ करें तो वह बिरचेड़े भूंडे बहुत हो सै। और यो तू भी कोन दिखदा तने, अक तेरी नौकरी छूट गई तू। नौकरी उस तै ना छूटी, खामखा के बहम नहीं पाल्या करे दिमाग में। ठीक सै, ठीक सै, मेरी क्या ना मानो थे, किमे और त्योहार हो जाएगा जब मान टाइम पे नहीं जाता होगा ड्यूटी पे। हाँ जी की नौकरी, ना जी का घर, सूता पड़्या रह, दोफारे ताईं तो नौकरी ए छूटेगी। अरे बाबू, इसी कोई बात कोनी, तन्ने बेरा ट्रांसपोर्ट का जिसा काम हो। यो कोनी मानने बेटा, यो कोनी मानने, वो सुण के सुण्या न कदे मान्या कोनी। कदे धोक मारण गया हो, गुलगुले पूड़े घाल के थाली में, कदे किसे बालक ने धुकाण गया हो। तू मार आवै सै ना, तू धोखा भी गिला, फिर क्यों छूटी? सूं मेरी माता राणी मन्ने के बेरा अक बहू इसी भली ब्याह ल्यावैगा। अरे देख, अरे हम माता के, माता म्हारी, ठा भी ल्याई तो के जुल्म हो गया? हाँ, थारी गुलाम सै माता, वो ना करो, अगर जी करे जिब माता बड़ जा, जी करे जब लिकड़ जा। देख कोनी रही थारे। डट जा, खामखा ए बहम नहीं पाले यार, बालकां के मार। ठीक सै, मैं तो क्यां ना बहम पालूंगी, थम ना मानो, कति नाश हो लेगा ना, जब गोड्डे टिक लेंगे धरती में, जब मान जाइयो। अरे ओ भुंडी शकल की, जब मान ले तेरी शकल अच्छी कोन्या, तो बात अच्छी कर लिया कर, हैं? खामखा लाग री बालकां ने उल्टी सीधी पट्टी पढ़ान, कुछ ना है रे। इसका तो दिमाग खराब हो रहा है, तू अपनी कोई और देख लिए भाई, नौकरी मिल जाएगी। बाबू, बात कर आया मैं, महावीर आला अनिल कोनी, वो ट्रांसपोर्ट में बात कर राखी उसने, न्यू कहा था 20 एक हजार रुपये दे देंगे और उड़ै चला जाइए। हाँ, मेरे तो जचे कोनी। रही बात भुंडी शकल आली, मैं तो भुंडी सूं, सुथरी सूं, तन्ने बहू ल्या राखी सै, बड़ी दिमाग का तो धेला कोनी, बस रंग में सुथरी सै, चाहे धो के पी लियो। एक बात सै भी माँ, मैं आया हूँ, मेरा कोई पूछताछ नहीं है, न्यू पूछी कोनी भाई रोटी खाई ना खाई, थम तो लड़न लाग गए बैठ के। जा, बहू ने परोसा ता रखे, काली। माँ घाल के दे देगी तो किमें जोर पड़ा है? ना, मैं तो भीतर नहीं बड़ूं भाई, वो तो चुराहे में तै ठेकरे ठा के ल्या री, मैं तो हाथ नहीं लाऊं, भीतर नहीं बड़ूं। देखी के काम, वा माता राणी तेरे मारी बैठी सै, तेरे चिपटेगी जाते, हैं? हाँ, अपनी जगह सारी चीज सै, और सारी चीजां ने मानना चाहिए। न्यू थोड़ी अक सत्संगी बन गया तो देवी देवते छोड़ दिए, मन्ने भी बेरा सै, चौराहे में ठोकर लाग जाए, के हाल बने। देखिए, मन्ने तो आगे डर और लागे, कदे इस बहू का बाल खिलक ना हो। म्हारे दई देवता ने, परमात्मा ने न्यू भी बेरा सै कि भाई इस आदमी में दिमाग कम सै, यो मंदबुद्धि सै, तो उसकी रक्षा वे स्वयं करें सैं। हाँ, खामखा की बात नहीं बाला। लाठी लेके आऊं वह, जुकर डांगर चराणी आया करें और रक्षा करेगी, तेरली बहू की जरूर करेंगी। करेंगी, तेरे तो बच गए तो। ठीक सै, मेरे गेले क्यों माथा मारे, किमे और हो जाएगा ना, चुंगाड़ लग जाएगा, हाँ। जब बेरा पाट जाएगा। अब पाट जाएगा, होगा जब देख लेंगे, जा। मैं कह दिया जब ना जाऊं भीतर। अरे एक कप चा बना ल्या, कुछ कोन्या घर में। ना सै ना, रीछ ना बांध रख्या गेट पे। मन्ने तो भीतर और एक में दिखे, भीतर बड़दे जबाई पे जबाई आवे, आंख्यां में पानी में आवे। ओ तेरे की भाई, बड़ी डोंडरेबाज लुगाई भाई। माता रानी, बना ले। बैठी रह। अरे, मैं जब जाणूंगा, जब आड़े प्राण छोड़ेगी, जागी नहीं भीतर। नमो महादेव विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति तेरे के हो गया इब? किमे ना। क्यां तै गोड्यां का सत लिकड़ गया? वो थारे घर क्यां ने अंगूठी कोनी घाली सोने की? हाँ। वा खोगी खेत में। खोगी? न्यू किस तरह? ले न्यू किस तरह? बेरा कोन्या कोड बै लिकड़ी। हे मेरे राम, पक्का उसे चीज ने करया जो भी करया है। उसे चीज ने करया है? किसने के कर दिया? अपणा बारणे आगे, गेटां आगे कोई कुल्हड़ी में माता राणी का सिंगार धर कर, चुंदड़ी धर कर जा रहा था और वो सामान ठा ल्याई प्रिया अपणे घरां। फूट गया रे। जरूर किसे न किसे ने किमे काला जादू करवाया सै, जब तो गुट्ठी गायब होगी, ना आज तक ना खुई वा। प्रदीप ने किमे ना कही उसती? हैं? के कह था वो? माँ ने किमे ना कही? अरे घर में इतने जने हो तम, किसे ने किमे ना कही के? वो बावली बोजड़ा किसे की सुणे है के? कदे किमे हो सामान ठा ल्याओ, कदे किमे हो। माँ ने तो धमकाई, वो सामान बाहर फकवाया। पर वा ए बात सै, घर के भीतर तो वा चीज आ ली ने, किसे ने तो जादू टोणे कर दिए, म्हारा तो नुकसान होणा था, हो गया। स्याणी, के बेरा कौन म्हारा पीछा लाग रहा सै? इब तू मेरी बात सुन, ये अपने गुदड़ का भी बांध ले और आपां खेत में रह लिया करांगे। जचली मेरे, इस घर का नाश होना है। खेत में कुकर रह लेगा तू, अपना घर कोनी हो, उसने समझाओ सारे लाग के। वा तेरली बात सै, बावली डेरा है, किसे की ना माने। के करना है, न्यू समझ में ना आ रही। करना के था, इब तो घर में गलत चीज आ ली है, किसे स्याणे सेवड़े तै मिलके और इसका इलाज बंधवा लो, ना तो सारे मरोगे अधमौत। स्याणा सेवड़ा, इब कित तै पकड़ के ल्याऊं मैं एकदम तै? देखणा पड़ेगा किते दूसरा गाम में पावां, अपणा गाम सै भी कोनी एक भी। तो टोह ले जाके, किसे तै बातचीत कर ले, आड़ै हाथ पां धरी बैठी किम्मे कोनी होणी जाणी। पक्का नाश होगा इस घर का, तो डर लागण लग गया। अरे इतनी भी ना डरे, आड़े धोरै थोड़ी खड़ै सै किमे। के बेरा? हाँ? के बेरा किसकै भीतर बड़ जा आत्मा किसे की, भरोसा सै इन चीजां का? ठीक है स्याणी। ले जब बाबा कदे किसे का तो मीठी चीज ले आवैगी, कदे किमे, 70 बार नाट राखी है, बेबे ये काम ना करया कर। मेरी मानो ना तो इसकै बेल बांध दिया करो, ठीक रहोगे। डर लग रहा है, देखिए। तू न्यू कर, खड़ी होके बाहर चल। तू आप तो डरेगी, मन्नै और डरावेगी गेल्यां। जाऊं मैं तो, एकली तो बैठूं भी कोनी। अरे बावली डेरा, तू भी उसे जिसी होगी एकदम तै। जूती ठा के भाज्जी सै हाथां में। ए लखमाई, ए लखमाई, घालिए भिक्षा। नमो नारायण बाबा। नमो नारायण माई की बेटी, ठीक हो? बाबा, ठीक सूं मैं तो। भिक्षा ही भिक्षा लेवै है, अलख ए जगावै है, किमे बता भी दे है। माई की बेटी, किमे आवै आगै तो बता द्यां हाँ, नहीं तो वाए बात सै, भिक्षा घलवाई, अगला घर देख्या। बाबा, तम तो संत महात्मा सो, थारे तो मुंह की कही साची हो सै, म्हारे घर कानी देखो नै। माई की बेटी, बता के दिक्कत सै? बाबा, दिक्कत ए दिक्कत सै। अर आज तो म्हारे तो छोरे नै और नौकरी छूट गई। सवेरे इसा कांड होया था, दोपहर वो छोरा आ लिया। माई की बेटी, न्यू मान ले, दिक्कत तो बहुत भारी सै। बाबा, थारे आगै हाथ जोड़ूं, मैं, साची साची बता दे, के बात सै? दिक्कत हंगा कोनी बड़ी थारे घर नै। थारी बहू नै बाड़ी है। के मतलब बाबा? मतलब के? वो सामान लेगी भीतर ठा के, टूणे टोटके आळा। बाबा, या बात तो साची है। साची है? जो बात बोलूंगा ना, साची है तो उसकी हाँ कर दिए, अर नहीं फिर ना कर दिए। हे बाबा, मैं तो थामे नै भगवान मान ल्यूंगी, थम मन्नै बता दो, इसी और के पुटाकड़ा पड़ेगा म्हारे? पुटाकड़ा के? इबे नौकरी छुट्टी है, देखिए तो के होगा? इलाज करवा लियो, तांत्रिक क्रिया थी वा। तांत्रिक क्रिया में तो सब किमे वाए बस घर का मट्ठा गोळ हो जाएगा। अच्छा बाबा, तो इलाज तो करवा लिया, फिर बाबा के के चाहिएगा? माई की बेटी, आराम तै बताऊं सामान के के चाहिएगा। कम तै कम 31,000 रुपये खर्चा लागेगा। 31,000 रुपये बाबा? हाँ। बाबा, म्हारे तो छोरा नौकरी करे करदा, वो ही नौकरी छोड़ के आ गया। और जमींदारां में के बचे है, 12 महीने हांडां, खुड्यां में पैर मार दे, जिब दाणे आवे हैं। कोई बात कोनी, जब खर्चा नहीं लगाओ तो देखियो ही वे, नाची जाइयो तम भी। ना बाबा, मैं घरां सलाह करके फिर बता दूंगी थमने। आ जाओ, थारे दाणे तो घाल द्यूं। सलाह के करनी है, सलाह करेगी ना, इतना घर में जाले लाग लेंगे, तगाजा तै करवा ले यो काम है। ठीक सै, देर करण का कोनी हो आगरे। बाबा, म्हारे तो एक बहू इसी आ री सै, मोटा दिमाग की, अर वा थारे आली बात साची है। वा ठा ल्याई किते चुराहे में तै वो सन्नक धरेड़ा सामान। अर जिब का मेरा तो सिर चकरावर हो। वो लौंग लाची और ये सारा सौदा था ना? हाँ बाबा। और चा में गेर के धरती भी प्या रखी है बोले। ओहो। रसोई में धर ली, सब्जी में भी वो करी है यूज उसने। बाबा, ये तो मोटा जुल्म हो गया। जब ये तो कहूँ। दाणे घलवा ले बाबा आज। नहीं, जुकर जोड़ी का बट चढ़्या करे ना, न्यू थारा चढ़दा होगा। ना बाबा, हम इलाज करवा लेंगे, बस थोड़े पीसे कम कर ल्यो तो। न्यू है तो 21,000 दे दिए माई की बेटी, घणी दुखी है, ले थारा ब्योंत नहीं है तो। बाबा, कोई मानेगा तो 21 के भी 25 दे देंगे, पर मनाने तो पड़ेंगे ना घर के। इलाज इसा कर दूंगा, यार के किम्मे भी आ जियो, थारा घर में कोई दिक्कत नहीं होगी। बस बाबा, चाहूँ तो मैं भी न्यू हूँ कि म्हारे घर का इलाज हो जाए, कोई ऊपरी पराई म्हारे घर का ऊपर को भी ना टपे, पर बाबा, ईसा खातर तो मनाने पड़ेंगे ना घर के। कोई बात कोनी माई की बेटी, मना लिए, और जे नहीं मानेंगे ना, या घर में चल रही है। देखिए, मैंने तो 21,000 मांगे हैं और डॉक्टर ने 10 गुणा देओगे, जब आंख लिकड़ेंगी ना। ना, ना, ना बाबा, ऐसा काम ना करिए, शिव, शिव, शिव। हम इलाज करवा लेंगे, मैं छोरा ने दाब दे के कह दूंगी। आ जाओ बाबा, भिक्षा घालूंगी। चल माई की बेटी। बेटी। हाँ माँ। मैं न्यू चाहूँ हूँ अक तू अपणा घरां चली जा। क्यों माँ, सुहांदी कोनी तन्नै अड़ै? बेटी, कोई माँ इसी सै के उसनै अपणी बेटी ना सुहांदी हो, पर मैं न्यू कहूँ सूं, हम तो इस करड़ाई का घेरा में आ ही रहे हाँ। मैं न्यू ना चाहूँ अक तू भी आवै। देख, वा तेरी भाभी इसा वो ल्याई थी ठेकरा ठा के, जे पाछै उल्टे उल्टे काम हो सै। माँ, उसका तो दिमाग पागल हो लिया था। अर ये जो चीज होण लाग रही है, इत्तेफाक से हो जाया करे। ए, घणा इत्तेफाक नै रहण दे, जो मैं कहूँ ना उस बात नै मान ले तू। यो फोन बाजण आ रह्या, किसका सै? तेरला बटे जमाई का फोन सै। हेलो, के बात? फिर मन्नै के कर दिया ऐसा? के? तलाक? के कहो? मैं कोनी देंदी तलाक। के तलाक? बटेऊ गेल्या मेरी बात करा। हाँ माँ। मन्नै दे। मैं कोनी देंदी तलाक, कह दे इसतै। ये मन्नै बात तो कर लेण दे, के खाण की चीज सै के तलाक? हेलो, हाँ बेटा, बेटा इसी के बात होगी? हैं? बेटा सुन तो। क्या हो गया माँ? Hello, hello. काट दिया। हेलो। के बात होगी माँ? वह के था, उसका फोन आया था our new बोल्या तलाक चाहिए मन्नै। तलाक? क्यों? के बेरा मन्नै क्यों? लड़ झगड़ के आ रही थी पूरा, अक शांति तै आई थी। मैं तो बढ़िया ढाळ आई थी, मन्नै के बेरा के बात हुई है? इतना कोनी बेरा बेटी, या सै ना बिघन की खाट, और के के करवावैगी? फिर मन्नै कद कही है बटेऊ तै अक तू तलाक ले ले? ना, तू तो कहवै कोनी तलाक दे दे, पर मैं न्यू कहूँ सूं, तू चुप रह महाराणी, तेरे तो बोए बिघन सैं सारे। पर मन्नै माँ, भाभी के क्यों सिर हो रही है? इसकी थोड़ी गलती है। इसका सिर ना हो तो किसका सिर हो? देख ले बेटी। इसकी है, 2 महीने हो गए उरै पड़ी नै, तलाक ना देगा तो। तन्नै कोनी बेरा, वो सारा करया धरया उस ठेकरे का सै। हाँ। वो जब तै ठा कै ल्याई तू, घर में सारे उल्टे काम होवै। वो छोरे की नौकरी खूगी, तेरे बाबू की गुट्ठी खूगी, इस छोरी का बटेऊ नै इसा भुंडा फोन करया, माँ। अब तलाक ल्यूंगा, और के के करवावैगी? यो मन का बहम सै, अंधविश्वास फैल रहा है। ए बेटी, इतना ना बेरा। घर उजड़ जाएगा जब बेरा लगेगा कि उजड़ण लाग रहा बेटी, इसका समझ में ना आवे। वो अगले की गलती है ना, क्यों दे तलाक? अरे फिर उसका सामान तो आपने बरत्या भी कोनी, उल्टा टेक आई थी बाहर में। अरे हाथ तो लाए होंगे उसके उन्हीं। फिर हाथ लाण तै क्या हो है? अगले ने भी तो हाथ लाए होंगे। कोनी मानना, मैं इसका धर दूंगी, इसने समझा ले बेटी। माँ, पर मन्नै के कर दिया? वो तो तेरे बोए बीज हैं, तेरे बोए बिघन है। तू तो मानना है कोनी, वो ठेकरा ठा कै ल्याई थी ना तू, उसका करम सै सारा। मारे गए अपन। वो छोरे की नौकरी छूट गई और दूसरे की गुट्ठी खूगी, और ईब इसका बटेऊ का फोन आ गया, अक तलाक लूंगा मैं, और के के बिघन करवावैगी? 2-2 महीने उरै पड़ी रहेगी तो तलाक के लेगा और मिठाई पहुंचावैगा? देख ले बेटी। माँ, तेरा मन का बहम सै, अंधविश्वास फैल रहा है। ए तन्नै ना बेरा। इसका तो दांव उजड़ लेगा ना माँ, जब समझ में आओगी इसके। फिर माँ उसकी के आँख मूच रही है जो तलाक देण लाग रहा? हाँ तो जो सारा करया धरया इसका सै, या वो सन्नक ठा के ल्यावै नै। हाँ सन्नक, एक बात बता, धरण आला ने भी तो हाथ लगाए होंगे, माँ बकवास करण लाग रही। अरे वो अपने घर के ऊपर को वार के धर के जा करे बुआ, पर तू ना माने, सारा अलेवा तार के ना अर चुराहे में धर के जा करे। अक माता रानी तू है सुलटिए, और वो सारा अलेवा तू लिया यार इस आंगण में। हाय, उसमें जो इलायची थी, उसमें वो मैंने चाह में गेर दी थी और चाह पी थी। हे, मैं भी न्यू हो गया। मैं भी न्यू करूं, मन्नै चक्कर क्यों आवे है? मन्नै के बेरा? इसे ना खंदा दे। चक्कर तो माँ तू चोरी चोरी घी खा है सारा, तन्नै मैं बेरा मैंने तेरे ए, सारा। मैं इसका मार दूंगी, तू इन्हें ले चुप रह। माँ, बैठ जा, आराम तै बतलाऊंगी। के बैठ जाऊं? उस बटेऊ का इसा फोन आ रहा, बैठा जा के, जिसकी छोरी ने तलाक मिलता हो। बैठ गया बस, तू हट के फोन मिला उस बटेऊ धोरै, मैं पूछूं कसूर के सै। माँ, अड़े रुक रही हूँ, मन माने ऊ छो में आके कह दियो। हाँ, छो में आके कह दियो। ले, कर ले बात। कोनी ठावे, फेर मिला। हे भगवान, के के बिघन होंगे। स्विच ऑफ कर गया फोन ने वो। देख ले, देख ले, मैं कहूँ थी ना, अक उन्हीं घर में बाड़ ली न बहू। अर वो बाबा आया था, वो यूं कह था, रुपये लागेंगे, इलाज तो मैं कर दूंगा। ए माँ, ये स्याणे घर खाणे होया करे, छोड़ दे इन बहन ने। ए, मन्ने तो घर खाण आली या बहू ए लागे से। एक तो या मोटे दिमाग की मेरा बारणा गलिया के बांध दी, हैं, डींगर के ऊं करम फोड़ दिए, अरे खोए म्हारे फोड़ दिए भाई। माँ, न्यू कह्या करै, तन्नै समझाणा कीचड़ में पत्थर फेंकणा सै। ठीक, मेरा अच्छा, मन्नै थम ओड ओड जाम के कर दिए, इब तम मन्नै समझाओगे? मन्नै न्यू बेरा है कि देवी देवता के होया करै, अक तमनै बेरा है घणा। ठीक सै माँ, तू अपणी चला। चार अक्षर के पढ़ गी छोरी, तू तो राम नै तोलण नै हो रही सै। हे धरती पे सारी चीज हो, हे मेरी माता मसाणी, हे मेरी देवी माँ, म्हारै तो बहू नै कर दी थी गलती, राखिए सुख शांति, पर या तो बिचरोड़ी घणी भुंडी सै। भाई प्रदीप, मैं भी तेरे की ढाल खेती करण लाग जाऊँ ना, ठीक हो जाए यार, किसे के बात कोन चढ़ेंगी। अनिल ती कही थी नौकरी की, मेरा बेटा डेढ़ दिन ही नाट गया, पहले हाँ भर ली थी, बता भाई। अच्छा, एक बात बताऊँ के, बाहर तो 10 रुपये की दिहाड़ी कर लिए, वा ही बचेगी। खेत में तो 1 रुपया भी कोन बचा है। कल आंधी आई थी, कितना नुकसान कर रखा है, खेत में जाके देख ले। अरे वा बात तो सही है यार, इब तू न्यू बता, रोज रोज किसका यार मुंह वहां तै फूकूं? मेरा खेती तै जी उतर रहा है, तेरा बाहर जाण तै। के हो गया माँ, तू किस तरह तूफान की तरियां? भाई, तम न्यू करो, 10,000 रुपये तू दे, 10 तू दे भाई। कड़ै तै द्यां माँ, न्यू बेरा नौकरी छूट रही मेरी तो। अरे इतने तो बचा ही रहा होगा, तन्नै कै दिन हो गए घरां बैठे, तो और भी किते तसल्ली ना करे, पर मन्नै पीसे चाहिए भाई। बे माँ, मन्नै तो बाड़ी हटके बोणी पड़ेगी। हैं? है क्यों थी? हटके क्यों बोणी पड़ेगी? बोई थी तो 8-10 दिन पहला तो। कल कितना भारा तूफान आया था, सब किमे तहस नहस कर दिया। फिर भारा तूफान आया था तो बाड़ी तो जाम ना रही थी। मर गी वा, जामण नै उसके टिंडे लाग रहे थे, दो दो पत्तियां तो थी ये। अरे फिर मैं क्या करूं, मन्नै तो 10,000 रुपये चाहिए। के करणा तन्नै? तमनै के बेरा कोनी, कोड बिघन हो रहा घर में। एक बात बताऊं के, इतने रुपये लाग गए, और भी लागेंगे। इस तै आच्छा तो ना कट्ठे इसका बाप बूप नै दे दे के ना रिश्ता पैंडा छुटवा लियो, नहीं आड़ै कुणबा घाणी करवाओगी। कड़ै पागल तमनै मेरा बांध दिया। अरे और नया त्योहार हो रहा सै, वो बटेऊ का फोन आ रहा सै, न्यू कह सै मैं तो तलाक दूंगा थारी छोरी नै। हैं? और न्यू कह के ना फोन काट गया, और ठांदा भी कोनी, बंद कर लिया। मेरा तो जी जगह छोड़ रहा सै। के बेरा इसी ठेकरा ल्याई थी या बहू घर में, मैं न्यू कहूँ ऊँट मटीला हुंदा आवै सै। अर तेरा बाबू मानै कोनी इस बात नै। तम न्यू करो, मन्नै 10-10 हजार रुपये दे दो। अपणा वो नहीं, वो बामणा बाबा आ रहा, हाँ। उस पर इलाज करवा लेंगे, वो भिन की भिन बतावै सै। कदे माँ रुपये भी दे द्यां अर लुट पिट जावां। अरे, इब के लुटते पिटते कोनी। ठीक सै तो मैं 10,000 रुपये दे दूंगा, ले लिए तू। अर तू इस पै तो कोनी, तेरे बाबू नै पूछूंगी, जे देवेगा तो। मेरा तो तमनै बेरा ही नहीं है, ज्यूं गेर गया तो पाछला हिसाब होया है। अरे पाछला हिसाब होया है। आढ़ती बैठा ले ये थोड़े एक्स्ट्रा। ले ले। भाई, तेरा बाबू मान गया तो ठीक सै, नहीं किते ओळ सोळ करके दिए मन्नै 10-11 हजार रुपये की। बे माँ करणे ही पड़ेंगे, न्यू कहा करिए एडवांस जो रुपये ठा के ब्याज पर। अरे रुक जा, तेरा बाबू किते न किते कर देगा, बोलो चपलों के मांगूंगी, जब वो नाट जाए ना तो फेर कर दिए। मैं न्यू कहूँ, ये जो थोड़ा है ना, चा चा में आपां फैसला ले लिया है, यो लेके बैठण का वो है। जायगढ़ में इतनी सुथरी बहू है, बुगला बरगी, फलाण धिकड़ी मुकड़ी, घेटी में पाणी चमके, यो चमक गया सारा ढूंढ। अरे बहू में के कमी थी, मन्नै के दिमाग में के डॉक्टर सूं, अक इसका मोटा दिमाग सै ओड़ै बेरा लाग जा मन्नै। कोई मन्नै न्यू बता, कोई काम नहीं करे बहू, तो ओड़ के पर्चा लिख्या हो सै, अक ये छोरी आगे जाके काम ना करेगी? तो बोल बतला तो हुई होगी माँ। बोलै जिब तो ठीक बोलै थी, राम राम करी, पैरां कै हाथ लाया, आच्छी चाह बणा ल्याई, आच्छी रोटी बणा दी। ये बनाण लाग रही पकवान खाए जाओ और। अरे रोटी सब्जी तो एकली नै के चाटां, लखण तो कोनी। मेरी बात सुण ले माँ, 10 लागो चाहे 20 लागो, औखे सैले होके कर द्यांगे, लेकिन इस बीमारी का पैंडा छुटवा देवे माँ। अरे बीमारी मन्नै के घाल राखी सै गळ में, तेरे बाप नै घाल राखी है। मैं तो सांझ पहले ताड़ दूं, पर करूं के? मन्नै किसे के नाम कोन पूछणे, किसनै बीमारी बाड़ी है, किसनै नहीं, लेकिन मेरा फाइनल फैसला यो है कि मैं इस रांड नै कोनी राखूं इब। अरे या तो लिकड़ जाएगी, हाँ। पर बीमारी तो घर में बाड़ दी है। वो वाले बात गेर दिया ल्याके, और तो और वो लूंग थे उसमें, वो थलिये में, वो सारयां नै चाह में घोळ के प्या दिए। अरे सही बात। जहर भी प्याओगी तो माना देखते रहियो। ठीक सै रे, तू वो पीसणे आली करिए, जे तेरे बाबू नै ना दिए। सही सै, न्यू ही चलता रहा तो। जब तक तू भी न्यू कह था, अक रहण दे माँ, इसकी वजह तै कोन छुट्टी नौकरी। तो मन्नै बेरा था के माँ, मेरे गैल तो दोबारा बणी है यार कती भी। बेरा पट गया होगा, इब आगे मिले भी कोन नौकरी, किते चेजा भाठा पे जाण लाग जा। मैं तो देखूंगा के करूंगा के ना। वो डगर क्या चल लगा। मैं तो शुक्र सै ब्याह कोनी हो रहा तेरा, जे बहू होंदी तो सांझ पहले छोड़ के जावे, ल्या देगा लिकड़ा तो पो दूंगी टिकड़ा, ऊपर तै न्यू खबर। ये दो एक डट रही। ये पाइप भी लेणी पड़ेगी। ठीक करे, सुथरी ढाल धो लिए ना हाथ। ले, प्रसाद ले। अरे किसका खुआण ला री है? आज मंगलवार है ना, वो एक बाबा दे के गया है, ले। हट। हट के। तू बाहर में कह दे। प्रसाद है। रै मेरी सुसरी, इतना पल्ला है बतेरा, सब की बांट दिया और ले आके नहीं दी। ले। घाल इसके में। क्या करता हो? मैं घाल दे, मैं ईंट मारूंगा नहीं ठाके। फिर मैं खा लूंगी, तू खुश भी क्या तो है। कलियारी, आज मेरे बाग तू सत्यानाश कर दिया तन्ने करके ने। क्या कर दिया मन्ने? सारे मेरे ते क्यों कहते रहो था बे? अरे कुकरम तो तू करा और किसने कहा? मैंने क्या कुकरम कर दिए? घणी ऊंची ना बोले। हाँ तो ठीक हो, घर की सोचूं तो इसका मतलब मैंने कुकरम कर दिए? अरे नुकसान पर नुकसान होने लाग रहा, कम तै कम इतना तो देख ले तू। के नुकसान करा है? नुकसान करो तो हम करो हो। जितने चुराहे पै जा जाके तू सौदे ठा ठा ल्याओ नहीं है। उन तो कुछ ना होता, वो तो ठीक सै, घर में थमने सामान ना ल्याणा पड़ै है। अच्छा। तीसरे दिन तो थमने मिठाई खुआए जाऊं, ये तो बड़ी चपर चपर खा लो। अगले फद्दू हैं के? घर का वार के ऊपर को सारा सामान ओड़ा चुराहे धर के जा और तेरे बरगी बोली बूच ठा ल्यावै है। वो भी अपना घर चलाण जाणै है, उन्ने ठेका कोनी ले रख्या के दूसरे की रसोई चलाऊंगे मैं। हाँ, न्यू चौराहे पर रसगुल्ले धरण तै घर चालता और तो ले थम भी धरे हो जाओ। मेरी बात सुन ले, उनके ऊपर किमे संकट सै ना, वो इसे चीज तै कटेगा, वो जिद्दे ल्याऊं हुए। मेरा ना सिर लाग जांदा ना, और तो बता भी दे। मैं साली के मारूंगा ईंट, पाड़ दूंगा बीच बीच। कदे घणी स्याणी बणदी हो, समझदी कोनी, बेबुद्धि तू। कड़े मेरे करम फोड़ दिए। हाँ तो क्यों फोड़े अपने करम? चली जाऊंगी मैं तो अपने घर ने। हाँ रहण दे जी, तो चिकनी चुपड़ी तू न्यारी ए दिखै थी। यो रंग तो इब आया म्हारे स्यामी। कोई बात ना, तो इब चली जाऊंगी अपने घर ने। कौन सा घर का राह भूल गई मैं? तो एक काम कर ले, चलिए जा, 4 वाली मोटर आने वाली हो रही है, उस तै लिकड़ जा। तन्ने बताने की जरूरत कोनी, मोटर में जाऊं, क्या में जाऊं, मैं आप चली जाऊंगी, समझ गया? और के तू आड़े बिच्छू बट्टी बैठ के जागी? असकरण लाग रहा। अर लेण ना आ जाइए बस इब मन्ने। मैं ना, मेरे धोरै फोन करेगा। मेरी बात सुन ले, यो सौदा ने अपना ले जाइए गेल, मिश्री पिश्री खा ली, तेरे बाप ने खुआ दिए थी गंजन है। खुआ दूंगी। हाँ। खुद दिखता कौन है? टाट में चार प्लाट कट रहे, चल ना। रांडे, म्हारे तो चार प्लाट थे भी, एक भी कोन छोड़्या तन्ने। खाएगी सब क्या है ने? सारा देश के भूत बिचासणी सारी लेके बाड़ दिया ने। मेरे नी कुकर लिकड़ेंगे, रांड लिकड़ जाएगी ना, आपे लिकड़ जा सौदा। तौली ठा ले बैग। देख ले, तेरी आंख्यां आगे कुकर नास होण लाग रहा है। तेरी बेबे का तलाक हो गया, प्रिया घर छोड़ के चली गई। आपां बच रहे हाँ, अपना बेरा नी के होगा, कुकर पार उतरेगी। जो उनका है वो अपना होगा। तो ऐसा काम क्यों करो थम? किमे समाधान दो इस चीज का। समाधान एक ही है, कै तो इलाज हो, और कै प्रदीप ने कह दे, बस तो तलाक ले ले तू, और किमे इलाज कोन्या। तो उसका तलाक ले तो आड़े का सॉल्यूशन हो जाएगा, हैं? आड़े जो मुसीबत आ रही, वा टल जाएगी। जब भी मैंने कही थी, किसे तै मिल फेट ल्यो, उस तै बातचीत कर ल्यो, किमे तो होगा समाधान। मिल्या था बाबा, माँ बतावै थी, 21,000 रुपये मांगा था। तो फिर दे दियो, वो भी तो नुकसान होने लाग रहा है, 21,000 और माथा में मार लियो अपने। नुकसान तो 1.5 लाख का हो लिया, ट्रैक्टर चल के ना दे रहा, मिस्त्री ले गया था, 50,000 खर्चा वो बता दिया, ट्राली टूट गई। तो इब नू बता तू, उस ट्राली ने कोनी जुड़वावै दोबारा, उस ट्रैक्टर ने ठीक कोनी करवावै? वो ठीक करवाओगा जब खर्चा कोनी लागेगा, तो इलाज करवा ल्यो ने। जड़ै इतना नुकसान होण लाग रहा है, उड़ै 20-25 हजार और सही, कम तै कम ठीक तो हो जाएगा सब। जै नू चलेगा ही ना माँ, बेरा कोन्या, घर ने पैर टिकै कोन माँ का, कोडे पे देख ल्यूं, माँ डटे ना, माँ तो कहूँ जद ने। तो तू ये कहेगा, मेरी तो मानै कोनी की। अर वो भी, माँ का तो घणा बहम बढ़ रहा है, इब भी बात कर ले उसतै। मैं जाके आऊंगा ना, वो चैनिया में बैठे है वो। चैनिया में बैठदा हो, चाहे पानी में बैठदा हो, कित्ते बैठदा हो, उस धोरै जा आ अर पूछताछ कर ले, अर घर नै उजड़न तै बचा ले। इब जाग रहा है प्रदीप, खेत में था कोन्या। इब ती तो उनकी लड़ाई माच रही थी, गई वा घर छोड़ के, गया होगा बाहणे ने। यो भी असली हो लिया जमा। तो के करे बेचारा? हाँ, वो ही बेचारा सै। अपनी बुआ ने डांटे क्यों नहीं? समझाई कोनी उस पे। डट गई। बावली बुद्धि की है। वा बावली बुद्धि कोनी, आपा बावले बना दिए उसने। ठीक सै, तू सारी बातां छोड़ दे और ये काम ना अपने पाछे करिए। पहला उस स्याणा तै मिल ले और अपना इलाज करवा ले घर का। जुकर भी वो कहो ना उस ढाल कर ल्यो, नी सारे तो मौत मरोगे। यो जीणा ना मरणा ना, बीच बिचाळा फंस गए। हाँ। ठीक सै, जाके आऊँ, उड़े जाके आऊँ। और तो इब के इलाज सै। तकाजे जा तो। चाय घूंट तो प्या दे, नू देख ले अगर माणस आया सै। भी जागी तरह लगता है। अरे तो तड़के लिकड़ के जा रहा, चाय तो पीऊँ कम तै कम। घर आए माणस ने रोटी की पाणी की, बस आंदे एक बात का जिक्रा ठा ले सै। बैठे रहो बावले कुत्ते की ढाल। तावली बना ल्या दो घूंट। किल्ले तो दो थे इसके। आए माँ, कोए ट्रैक्टर का किल्ला ले गया के काढ के? भाई, मेरे पै तै कोई ना ले गया। ये सारे हर हो गए हैं, पांदा ही कोनी। ये भी ले जाती खेत में। धर तो इस तरह राखे वे माँ, जणो ये आड़े मंजदे हो। आड़ा तो के माँ। आ रहा है। हाँ बाबू। वा बहू कित सै? आपके घरां गई बहू, एक भीतर सै। आपके घरां गई, किस तै बूझ के भेजी है वा? ले म्हारा किमे हक कोनी घर में। अरे किमे हक नी, मेरे धोरै फोन आया सै उड़े तै। के कहवैं थे? के कहवैं थे? के सोच के भेज दी वा बहू? सही चली गई, बेला टिकगी बाबू, खामखाई सारे मरांगे बिना आई। तेरे कान पे दूंगा, बेला टिकगी। यो या बस है। बेला टिकगी। एक बात बता, जब म्हारै कोई छोरी शादी हो जा अर उन्नै कोई घरां बैठा दे, जब कै मण बीघे की उतरै म्हारी? घरां बैठा दे तो हाँ। म्हार आली भी बैठगी घर नै। ओ बटेऊ नै न्यू कह दिया, अक मैं तो तलाक दूंगा, एक तलाक तो ना ले जाऊं। म्हार आली भी बैठी सै घरां, टपा दी हमने तो। इसी बावली ढींढा का हमने क्या करना है? मैं ही घर में के मैं सूं कोन्या, तन्ने टपा दी, कुण सै तू टपाण आली? हैं? जब वो इसे काम करेगी तो टपावांगे, क्या हाथ रखां थे हम? और के बाबू, खामखा गुस्सा कर रहे हो। चुप हो जा तू, गुस्सा कर रहे हो। चल, तन्ने मैं टपा के आऊंगा। न्यू करे है ना, चल, तन्ने मैं टपाऊंगा। वा चुराहे में तै किसे का डंगा नहीं छोड़दी, घर नै लेके आवै है। अरे ओ बेबुद्धि के, डट जा। बेबुद्धि की बात कोनी बाबू, परसों तो नारियल ठाए खड़ी थी, बारणा का फोड़ के न्यू बोली खाऊंगी मैं तो। फिर खा ले, के पाप हो गया? ना, के पाप हो था? इसका दुकान पर लेके खा लो, जी करे तो, किसी का दरोड़ा क्यों ठाओ? अरे नुकसान हो रहा है। अरे देख, जिसी बेबुद्धि की माँ, उसी ए पैदा कर दी औलाद। इनमें दिमाग नाम की चीज सै कि नहीं? अरे, थारे में। तैं तो बुद्धि वाली लिया था बहू, फिर वा इसे उल्टे काम कर दी, क्यों हांडै थी? अरे वो बहू में कमी कोन्या, तमने कर राखी सै सारया ने मिलके, अर वो बहू पे इसी घेरी घाल दी, बेचारी जो कुछ करे तमने वो उल्टा लागे। वा खेत आली मोटर भी जलगी, उसके कारनामे देख के जली वा, के बेरा कड़े के सांप पकड़ के ल्याई है। अच्छा, वा जाके फेस टू फेस कर आई मोटर ने, देख किसी बेहुदी बात करे सै रे। मेरी बात सुनो, थम मानो चाहे ना मानो, जो वा ल्याई थी ना वो ठेकरा ठा के, सारे आडे काम होण लग रहे हैं। मन्ने तो लागे वा माता बिरछ री है। माता का अर बाबा का तो बेरा कोनी माँ, मेरी जिंदगी तो खराब ली हो। म्हारे नाम की माता तो वो दिन बिरछगी थी, जिस दिन तन्ने इस घर में पां धरे। समझगी? अर तू, तेरी क्यां में जिंदगी खराब कर दी है? तो और के, बावला बोझड़ा लिया के बांध दिया। तेरे तै फालतू बावला सै कोई? हैं? सै कोई तेरे तै फालतू बावला? अरे बेटा, यो कोनी मान्नै, इब तू उसने तलाक दे दे, पैंडा छुटेगा बस। दूं तलाक? दूं? इब्बे दूं तलाक? दूं? तन्ने दूं तलाक? क्यों? मैं के उद्दे करूं हूं? अक ठेकरे ठा ठा ल्याऊं सूं। मैं क्यों लेऊंगी तलाक? तलाक तो वो ही लेवेगा जो इस घर में नुकसान करदा हो। माँ ठीक कहण री बाबू, सवेरे तै लेके शाम तक नुकसान ही नुकसान करे है वा, अर थमने भी चाह में किमे न किमे घोल के प्या देगी वा। अरे ओ शकलीगर, चुप हो जा, न तेरे मारूंगा होठां पे, प्या देगी। डग जा आड़े तै, ना फोड़ दूंगा तेरे थोबड़े ने। अर तू सुन ले, तू इन्ने का जने मेरे हाथ तै मरवा के मानेगी, अर ना कदे तेरा टीटवा दाबूंगा मैं, समझगी? जाके चुपचाप बहू ने ले आइए, ना मेरे तै बुरा आदमी नहीं होगा। मैं तो कोनी ल्याऊं बाबू। ना, ले आवांगे भाई बहू ने तो, पर रुपये लागेंगे 20,000, दे दे ल्या। 20,000? हाँ। भाड़ा ही तो लागता होगा, मोल ले कै आओगी? घर का इलाज करवावांगे, वो अड़ंगा गेर के ना अर गई सै वा घर में, ठेकरा ल्या के ने। अरे, अरे डट जा, क्यों ही घर का मलियामेट करण पे तुल री है? इलाज करण ने के बढ़ रहा सै म्हारे घर में? मन्ने तो लागे थारी अकल पर पत्थर पड़ गए। बाबू, पर मेरा क्या, तम उसकी मेर ले हो। और सवेरे 4 बजे उठदी सै, तमने पहला चाह का मग्गा दे दे है बस। अरे या थारे तकलीफ थी। म्हारे क्या तकलीफ है बाबू, ढूंढ उजड़न ला रहा। तकलीफ वाला ही तो दिखने लग रही है। डगावैगी के होठां ने फुड़वाओगी मेरे तो? जा रहा तू। मैं सही कहूँ हूँ, 20,000 रुपये दे दे, तो हम इलाज करवा लेंगे घर का। इसा है, घर में कोई दिक्कत होगी, उन्हें देख लेंगे, पाछे देखांगे, पहले बहू ने लेके आओ घर, पाछे रुपये की बात करिए। न्यू ना आवे बहू, और ना मैं ल्याण दूं। मैं देखूंगा तू क्यूकर ना ल्याण दे। जब आड़े तेरे मारूंगा ना टोर गेर के, कोनी आओ, कोनी। देवते भी लेके आवे। मैं नहीं कहूँ, मैं जमा ना ल्याऊं इलाज ना करवाया बिना। आज कुटेगी कि मान जाएगी? जितना तेरा हिस्सा सै, इतना ही मेरा सै। मैं 20,000 रुपये दूंगी। सत ने। माँ, मन्ने तो 10,000 रुपये दे दिए, प्रदीप का था, के रही फिर? प्रदीप जे रुपये दे दे रे, तो मैं आड़े बैठी रहूं के, इलाज करवाऊं मैं अपना। पर ना, तेरा बाबू भी नाट गया। तो बाबू तो नाटेगा, तने बेरा है उसका तो। बीत तो म्हारे गेली रही है। सही बात है भाई। न्यू छोरी का घर उजड़ रहा है। तने छोरी का दिखा, अपना कोन दिखदा? क्यों भाई, छोरी का क्यों ना दिखेगा? रुपये माँ मैं दे दूंगी, यो इलाज करवा ले। के बात, वो दिन तो तू नाटा थी, इब हाँ भरा है। एक बात बताऊं, तेरा तो आगा पाछा किमे सै नहीं, मेरा तो बस चलण दे। फिर मैं के उजाड़ के राजी हूँ तेरा? फिर क्यों टोंट मारण लाग रहा है? ए, यो तो देण लाग रहा 10,000 रुपये। रोला तो उसका प्रदीप का सै नै, उस धोरै पीसे कोनी। और तेरा बाबू नोली दे के राजी कोनी, नी अठन्नी। मेरा बाबू कदे सीरियस मैटर में चाल्या है, हैं? मैटर तो मेरा हो रहा सै, मसा तो वा बहू टपाई सै। अर इब नुकसान पर नुकसान, नुकसान पर नुकसान, बाड़ के डंगा घर में, अर वा जांदी रही, हमें भुगते जावां। माँ, मन्ने कोन्या बेरा, अपना इलाज करवा ले, जितने पीसे लागे लगा दे। मेरे ते तो गलती या हो रही है, मैं अड़े रुक गई और उसका हाथ की चा पी ली। फिर हमने कही थी अड़े रुकण की, ना रहंदी। अरे छोरी सै या। तो छोरी या बोल किस तरह, न्यू कह मन्ने गलती कर दी। गलती हो रही सै, उसका हाथ की चा पी ली। अरे काम करेगी वा, रोटी भी पोवेगी, सब्जी भी बनावेगी, और उसने महारानी बना के पीली माटी में पोंछ के बिठा ल्यां के? ए माँ, देख, बात करने तो कोई फायदा कोन्या, तू अपना इलाज करवा ले। मेरे तो हाथ में ईब रुपया आ जाए ना, तो वो बोना बाबा आ रहा सै, मैं तो ईब रुपये दिया उसने, और इलाज हिसाब आन देगा, और कीड़ी का भी खुड़का ना होवे। ठीक सै, मेरे अकाउंट में जितने सै ना, मैं तन्ने पकड़ा दूंगी। मन्ने जितने ना चाहिए, उन्ने 21,000 रुपये मांगे थे, मांगे तो था 31,000। तू भी की मदद कर दे। दे तो रखे 10,000। इन्हें तो 10 दे रखे। मैं कड़े ते ल्याऊं, ये मांग के ल्याया। मैं तो कह सै इसका आगा आगन गेले पूला और यो सारे यो दे दे, घर बसाओ तम, भले बान बनोरे दादी मैं खा ल्यूं, और फिर ये तू ले ले, थारे गेले तो वो काम हो रहा है। हल्दी लगन फिटकड़ी पटाक बुआ पड़ी। लिया जाके, ये बैठी क्या है? ना, रुपये देण देण तो सबके हाथ पाछे नै खिंचावै भाई। तेरा बाबू तो न्यू कह सै, अगर उस बहू ने तलाक देने का जिक्रा कर दिया ना, तो मैं ढूंढ में आग लगा दूंगा। मेरा बाबू का तो सिर फिर रहा है, उसने सीधी कहना तो उल्टी चाल लगाओ। भाई, इलाज करवाए बिना बहू ने ना ल्यावां हम। तो ठीक सै तो करवा ले, मैं कर नाट्या हूँ। ठीक सै, वा टींगरी गई सै किमे तो ल्यावेगी 5-10 हजार रुपये। और इसी में न्यू कहा करें, समुद्र सूखेगा तो गोड्डा गारा जरूर पाओगी। इसे तो मेरे धोरे ही पाऊंगी, मैं कमी समी रहेगी तो, पर इलाज जरूर करवाऊंगा। और बात न्यू हमा, इलाज होया पाछे तलाक तुलाक करवा ले, उसका बढ़िया रहेगा, उसका भी घर बस जाएगा। हाँ, ना ही भाई, न्यू कहा करे, इतना ना तो करा तांगा तुलसी रे, इतना ना खा जा ढोरा सुरसी, ये भी इलाज करवावांगे, तड़का फेर वो और किमे ल्याओगी। हाँ, सही सै, कर दिए। ठीक सै भाई, लियाण दे छोरी ने पीसे, मैं ये पूरी गोरी लेके जाऊँ। ले, कप पकड़ा दे। देख ले, वा छोरी कप कोन लेगी। हाँ, और उस तरह वो तेरा बाबू वो ये और ले जाए के? वो भी आड़े पी के धर गया। माई का आगे फंटी तो इतनी मारी थी, और सारी बात मन्ने यकीन कर गई थी। न्यू नी बेरा ये झूठी है के साची। और जितना खर्चा बताया उतना ही हाँ भर गई। बाबा जी दे दूंगी, पर इलाज कर दियो। तन्ने बेरा है, आपां किसा इलाज करना चाहवां थे? आपां 2 रुपया तो मतलब सै, आँख बांधणी है। ये दो चार बात सी हैं झूठी सच्ची, ये बता दे हाँ, और लोग बहका में आ जे हैं। अपना गोज में रुपये घल जाओ, किसी का आराम हो अर के ना हो, कोई मतलब नहीं। सिर्फ आपां नै मतलब है धन माया ते, धन माया तेरा धोरै आया जा है। बस बाबा, न्यू मौज राखी, एक बार जाके आऊँ फिर माई धोरै। बाबा, आगे म्हारे घर में कोई सा डंगा नहीं बढ़ना चाहिए। बावली हो रही है के माई की बेटी? किसी प्रकार की बीमारी कोनी बढ़े। इनका न्यू मान ले चुगरदे ते रास्ता बंद कर दिया है। ठीक सै महाराज, पैंडा छुट्या। और न्याल कर दिए बाबा, तेरे गुण गावांगे। हाँ। अरे न्यू मान ले, या बीमारी दूर करण में ना बहुत दुखी होया हूँ, इतने हंगे लग गए हैं। और किते इलाज करूँ ना, इतना टेम कोनी लग गया करे, जो थारा घर ना टेम लग गया है। बाबा फिर के करां, म्हारे तो इसी भोई बढ़ रही थी, आगे चुगरदन की बेला उरे थी। सही कहे है। एक संकट थोड़ी पाओगा, घणे पाओगे। अरे गिणती के कोनी, एक ना हटाऊं तो दूसरा खड़्या पाओ, दूसरा ना हटाऊं तो तीसरा खड़्या पाओ है। बाबा न्यू ए करया करदे, भो किते चौराहे पे तो नारियल, पंजीरी, केवरा के के ठा ठा लिया करदे, उन सारे बड़े पाओगे वे। और फिर वा इसी पागल थी के जो बाहर की आफत ठा ठा के ल्याया करदी। मोटा दिमाग था बाबा। मोटा दिमाग से हम ही सेज गया। ओ बाबा, इतना ही बेरा होंदा तो तन्ने क्यां नै बुलांदे अड़ै? ओहो बाबा। हाँ दे। हाँ, सारे देश हो गए बाबा। बाबा, ये म्हारे घर में सब ठीक सै? ये जो मौज है बाबा की दया तै, महाकाल की दया तै। अच्छा, सुख शांति होगी इब तो। जमा न्यू मान ले, सात जन्मां तक ना कोई दिक्कत बाजी कोनी होवे। ओ हो हो, आए, ये महाराज तो बहुत बढ़िया पकड़्या तेरी माँ नै, हैं? बाबू, कति भिन की भिन मारी है, सारा संकट काट दिया। मन्नै तो इब्बे तै फील होण लाग रहा है कि कुछ ना कुछ ठीक सै। हाँ बेटा, तन्नै तो फील होता ही होगा। अरे सारी समस्याएं तेरे ऊपर थी, नहीं बाबा? हाँ भगत। फिर बाबा तू तो त्रिकालदर्शी होगा। कसूता। सब किमे जाणता होगा। ए टू जेड, रग रग में न्यू बता दूं या बीमारी सै। अच्छा, तो बाबा तन्नै न्यू बेरा सै तेरी गैल के बणेगी? मैं एक बात बता, महाकाल का भगत रहा। अच्छा। शिव शंकर का भगत रहा। अच्छा। इनकी कृपा, मेरै के दिक्कत होती? के दिक्कत होती तेरै? के दिक्कत होती तेरै? अरे, के दिक्कत होती तेरै? के करण लाग रहा है? के करण लाग रहा सै? ए बेहूदी, जाणै सै के बारे में? इकी अखबार में आ रही सै। क्यों रे? तू खुद बतावैगा के तेरी खाल नै मैं तारूं जूतियां तै? भगत जी, रुक के ना मारै, मैं सारी बात बता दूंगा। के भी तोते की ढाळ सारी बताई इननै। भगत जी। हाँ। मैं दो नंबर का काम करया करता। अच्छा। अर कई बार रेड पड़ गई थी। हाँ। अर फेर भी वा बात सै, बेच्या करता। रे भगमाला भेष भी बना लिया। हाँ। वो बिजनेस ठप हो गया था। अर मखा ले, इसमें शुरुआत करांगे तो या माई मिलगी। अर पहला झट वाए बात सै, या ठग ली मन्नै तो। बाबा, तन्नै मैं पाई बावली बनाण नै। माई की बेटी, वो क्या करना है? हत्या तो मतलब है, के जवान मरो अर के बुड्ढा। बाबू। मन्नै तो ठगणा था। न्यू बता, इसकी दक्षिणा दी है कोन्या? अरे दक्षिणा दे दी। एक बात बता। हाँ। चोर जार के कदे पाँव होया करै? ना। तन्नै के सोची, तेरे पाँव हो जाएंगे? हाँ, हाँ। मैं मान लिया यार गलती। ना। भगत जी, भगत जी, सुनो तो। ना। हाँ? के सुणां तेरी? एक बार मैं के सुणां? ले खड़े हो। देख, 1.5 फुट का तू सारा सै, साबत गाम नै लुट के खाण लाग रहा सै। हैं? इंसान पै गलती हो जाया करै, कोई बात कोनी, आगे मैं इसी गलती कोनी करूंगा। तो फिर म्हारा ही घर पाया कितने? अरे, तू पहलड़े गाम में तो नशे के चक्कर में भाग रहा, आड़ै तू लाग गया लोगां नै लूटण, ये लुगाई बहका ली। तन्नै घरां के नाश करण के अलावा कोई काम सै कोन्या। सुण रे, एक तो या माला अर यो भगवा बाणा, यो तार दिए, यो म्हारे सनातन की शान सै। अर तू इससे नै दागदार लाग रहा है करण, हैं? क्यों रे डोंगी? देखता हूँ। हाँ। आज जे तो तार दूंगा, सिंपल बाणा में रहूंगा अर मेरी मेहनत का करके खाया करूंगा मैं। पर इब ना मारै मेरै, समझ में आगी बात। ना करै कोई भी गलत काम है। कदे भी नहीं करूंगा, देख कान पकड़ लिया दोनों। एड़ियां थूक लागे, रपट लेट तब। जा भाग जा। अर तू, ओ खिंचा हो रे ना आगे ना। बाबू, मैं आगे ना तू, बाबू के बच्चे। न्यू बता, वो बहू नै ल्यावैगा के ना? बाबू, मैं दो वाली मोटर तै ले आऊंगा, दो वाली मोटर तै ले आऊंगा, दो वाली बस में। गट जाऊ, बहू नै ले आइए। तेरै के आई समझ में? ना सैणा, मेरे समझ में ना आई। मैं न्यू कहूँ सूं, जब उस ठेकरे तै किमे ना होया, तो इस छोरे की गुट्ठी खूगी, वा क्यों खूई? इस छोरे की नौकरी छुटगी, वा क्यों छुटी? अर इस छोरी का तलाक होण लाग रहा, वो क्यों होवै है? मन्नै भी आज सारी बातां का जवाब चाहिए। उगत आगी दो वाली निगाह में, इब गुट्ठी की कैसे? अरे, न्यू बता, क्रिकेट में सट्टा लाया था कि नहीं लाया था? ना बाबू, झूठ बोल रहा है। बता। बाबू, ठीक तो है, मन्नै मैच लगा लिया था गुट्ठी बेच के नै। जै कोई जुआ खेलैगा तो वो तन्नै भी बेच सकै सै, गुट्ठी गुट्ठी नहीं, बूझ इस तै। ये तो जुआ खेल्या वो और इब तू भी आ जा आगे नै। झूठ बोल्या तो टाइट में जूत मारूंगा। मैं तेरे ऑफिस में होके आया सूं, ट्रांसपोर्ट के में। झूठ बोलते पिटेगा। इब बता। बाबू, मैं छोड़ गया था। ले, सब किमे ठेकरे नै कर राख्या है ना? हैं? अरे के कहे छोरी की? बूझ, अपणी सासू तै पाणी देण तै भी नाट जा सै। ना माँ, इसी तो कोई बात कोन्या। छोरी, इब्बी भी झूठ, तेरी इब्बी समझ में नहीं आ रही। मैं हो कै आया सूं, चौधरी नै अर चौधरण नै सारी बताई सै। न्यू बता, जै ये बहू 7-8 बजे तक ना उठे, रात नै फोन में लागी रहे, तन्नै एक गिलास पाणी ना दे, तू के करेगी इनका? या बात तो सच्ची है स्याणा। तू बूझ इसतै। हाय। माँ, मन्नै काम करना अच्छा ना लाग्या था। तो? मन्नै सोची अड़ै बढ़िया ढाल रह जाऊंगी। हम्बे, अरे तन्नै फोन चलाणा अच्छा लाग्या था? बेटी, ब्याह पाछै बेटी का घर आगला हो सै, अर अपणी जिम्मेदारी नै जिम्मेदारी समझे, जब काम चाल्या करे। अर इब तो मन्नै भी न्यू लागण लग गया अक वा बहू खामखा ही भेज दी। सौ के सौ ठीक थी बहू म्हारी। अर तू एक काम करे छोरी, जिन पां तै आई थी, अपणा बैग ठा अर गट जा उल्टी उड़ै, समझ गई? जा अपणी तैयारी कर, अर उड़ै जाके तू माफी मांगेगी, कसूर हमने ना कर राख्या। बेटी मधु, एक बात बता, वा बहू थोड़ी सादी थी, उसमें दिमाग कम था। ए, तू तो समझदार थी, उन्नै समझा लेती बेबे, हैं? बाबू, के करदी मैं? जो आंख्यां आगै दिखा था, उसनै क्यूकर झुठला दूं? हाय, ए बावली, तमनै सच्चाई दिया थी, थारी आंख्यां पर पर्दे पड़ रहे थे। स्याणा। कुछ भी सही ना था। गलती होगी, बस ये टूणा टोटक्यां के चक्कर में आ गए ना, अर हमने म्हारे घर का नाश आपे कर लिया। माफ कर दो, वो छोरा चल्या जागा बहू नै ल्याण, लिया होगा ना, किमे भी ना कहूँ। देर आए दुरुस्त आए, अपने घर पर ध्यान दो, कुछ नहीं होते ये टोणे टोटके। तू खड़ी के देखे, जा अपणा, जा रे, इन्हें बिठा आ बस में। माँ, मैं भी जाऊंगी। हाँ, जा, तू ले जा, उड़ै बहू नै। ल्याणी थी, ले जाइए इसनै। नहीं, बैठ, बैठ। अरे, इब के ब्याहण जागा, ल्याणे तो जागा। स्याणा, मेरी गलती हो। मैं खेत में जाऊँ। खेत में जा है तू भी, और एक गूठी खो कै आइए। वा गूठी इसके ससुराड़ियां ही घाल्योड़ी थी, अर किमे पीसा धेला दे के छुड़वा लिया। कोई बात ना, बणवा देंगे, दूसरी बात ना मिल है, और बणवा देंगे उसी है। ठीक सै स्याणा, गलती होगी। जा, एक कप चा बणा ल्या। देख, कड़े पूरा हवन कुंड धरवा रख्या होगा।